सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गृह मंत्री अमित शाह लोकसभा में पेश कैलन कानून से संबंधित तीन गो नया विधेयक। अब अंग्रेज के जमाना के कानून बदल जाए। पश्चिम बंगाल से मुजफ्फरपुर आयल जत्था शहीद खुदीराम बोस के देलक श्रद्धांजलि। राहुल गांधी आज वायनाड के यात्रा पर हथ। सुप्रीम कोर्ट कहलक कि बीएडधारी बिहार में अब न बनतन प्राथमिक शिक्षक। सुप्रीम कोर्ट बिहार सरकार से पूछलक, आनंद मोहन समेत हत्या के केतने दोषी के छोड़ल गेल हे। आम आदमी पार्टी के राघव चड्डा आउ संजय सिंह, कांग्रेस के अधीर रंजन चौधरी सदन से निलंबित कर देवल गेलन। राज्य भर के मुखिया 15 अगस्त के बाद हड़ताल पर चल जयतन। सृजन घोटाला के मुख्य आरोपी रजनी प्रिया के बेऊर जेल भेजल गेल। हिमाचल प्रदेश में एगो पुलिस वाहन पहाड़ के नीचे गिर गेल, जेकरा में 6 गो पुलिसकर्मी के मौत हो गेल। सिंगापुर में 1 सितंबर के करावल जायत राष्ट्रपति के चुनाव। सीरिया में आतंकी सभे बस पर कैलन हमला, 20 गो सैनिक के हो गेल मौत। रूस के लूना 25 मून मिशन पर रवाना। अमेरिका के हवाई के जंगल में लगल आग से मरे वाला के संख्या 55 तक हो गेल। बीटीएमसी के सचिव बनावल गेलन महाश्वेता महारथी। पितृपक्ष मेला के तैयारी लेल स्थल के जायजा लेलन गया जी के डीएम आउ एसपी। बांके बाजार के मध्य विद्यालय नावाडीह में लइकन 7 शहीद बन के शहीद सभे के दिलन श्रद्धांजलि। कटारी हिल ओवरब्रिज के मरम्मत में आउ 2 महीना टाइम लगत, काहे से कि अभी पुल पर ढलाई और पिचिंग बाकी है। और अब कुछ खेल के समाचार। एशियाई हॉकी के फाइनल में भारत जापान के हरा के पहुंच गया। फाइनल में भारत के मुकाबला मलेशिया से होए। वेस्ट इंडीज के साथे चौथा T20 match आज, सीरीज बराबर करे के प्रयास करत भारत। कुश्ती संघ के आज चुनाव होए वाला हल, बाकी ओकरा टाल देवल गेल। एशियाई चैंपियन में पाकिस्तान चीन के 6-1 से हरा के 5वां स्थान पर रहल। फीफा महिला विश्व कप में स्पेन नीदरलैंड के 2-1 से त स्वीडन जापान के 2-1 से हरा के सेमीफाइनल में जगह बना लेला। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।